कुछ मिनट के एक छोट सा प्रसंग जो ना उपलक्ष्य में हम सब आइल बानी, जवन आत्मा हम सबके बीच में नहीं बा। ए भैया, एगो विदाई जवानी में होले, एगो विदाई बुढ़ारी में होले, और सबके साथे ही होखे वाला बा। आज कोनो नई बात ना बा कि एक आत्मा के विदाई हो गई, और आत्मा के विदाई में इतना लोग आइल बा। लोग कहेला कि कर्म प्रधान होला, जेकर जैसन कर्म होला ओकर वैसन कीर्ति गवाले। भैया, नीक करे वाला के लोग कहेला कि फलाने नीक रहलन, बुरा करे वाला के लोग कहेला कि फलाने बड़ा बुरा रहलन। कर्मवे गवाला, चाहे जियो चाहे मर जा। मुअलहू की बात लोग कहेला फलाने नीक रहलन, जियो तड़ा तब वो लोग कहिया फलाने बड़ा बढ़िया हुवन। विदाई दू ढंग के होले, एगो ऊ होले कि लोग कहेला का मालिक बहुत नेक दिल इंसान रहलन, एगो ऊ विदाई होले लोग कहेला कि का मालिक ऐसनो धरती पर इंसान होला का। सारे घूम घूम भैंस खोलत रहे खाली। ए भैया हो, आत्मा अमर हो। लोग कहेला कि केवल शरीर मरेले, आत्मा कबो केहू को न मरल। लोग कहेला कि आत्मा पुरुष ना स्त्री बा, इंसान जिंदा बा, पुरुष और स्त्री का भेदभाव बा। लेकिन सब में जवन आत्मा समाहित बे, वो आत्मा रूपी दुल्हन परमात्मा रूपी दुल्हा के पास जब जाला, तो ये जा करके वह आत्मा पुनः 13वें दिन अपने परिवार में आवे को विनती करी, फरियाद करी। मालिक 13वें दिन भेजेलन। आत्मा बाबूजी के कहीं ना कहीं कोनो न कोनो झरोखा से मैं नजारा के देखत हुई। आई संतोष भैया स्वर देखे। भोले बाबा जोगिया घोरा, दशरथ चले गए सुरधाम, बलि से अवधिया श्री राम। पिंड दान किए फिरते रही का इंतजाम। चौदह वर्ष बदे भगवान राम वनवास चल गईलन। बाबू के वियोग बर्दाश्त ना भइल, राजा दशरथ मर गईलन। वरदान में कैकेयी के 2 वचन दिहले हुवन, राम बदे वनवास और भरत बदे राजगद्दी। वरदान तो दे दिहलन, लेकिन वियोग ना सही पौलो राजा दशरथ। प्राण उड़ गईल, राजा दशरथ का शरीर मर गईल। 14 वर्ष बिता के मैं राक्षसन के अंत कैला के बाद लंका पर चढ़ाई कैला। रावण के मरला के बाद भगवान राम अयोध्या में अइलन, और जब अयोध्या में अइला ये भैया हो, भगवान राम के संदेशा मिलल हो। भगवान राम आकर के सिंहासन पर बैठ गईलन। चंदन तिलक लगा करके लोग अयोध्या का राज भगवान राम के सौंप दिहलन। सिंहासन पर भगवान बैठल, वन सवाल होखे लगल। चुनाव लड़ो तड़ो तो लोग मिलावेला कि ई जीती तो लूटी, हाई जीती तो कुछ विकास करी। अच्छा, जे लूटे वाला होला उहे जीतेला। पहले बाजी मारी, वो बाजी मारी। उहे तो पहनाए वाली सुई देला। सही कला तो जीती के। उहे बतिया ना। ए भैया हो, जब सिंहासन पर भगवान राम बैठ गईलन, मैं सवाल होके लगल। 14 वर्ष बिता के राक्षसन के मार के अइला, राजा तो बन गईला, लेकिन तुहरे वियोग में तुहर बाबू मर गईला। उनका आत्मा भूत बन के मैं अयोध्या में घूमत ह। भगवान राम पूछे लगल, बाबू की आत्मा के कैसे शांति मिली? लोग बतौलन है विद्वान ऋषि महात्मा,
13 दिन का गौन के 13 गो पिंड अर्पित करो, भोज करावा, अपने बाबू का नाम कर लोगन के खिया के विदा करो, तुम्हारे बाबू के आत्मा के शांति मिल जाई। भगवान राम 13 दिन का गौन के 13 पिंडा अर्पित कैलन, भोज रख दिहलन अपने दुआरे, बाबू की आत्मा के शांति बदे लोगन के नेवत दिहलन की भोजन करे के हो। सभे आइल बा अयोध्या में भोजन करे बदे, चारों भाई भोजन परोसत हुवन। बड़ी पुरान गीत लगल है संतोष भैया। ई कोनो भौजाई कहले रहल, अपने ननद से सवाल करत बे, का कहे? अरे सरंगिया वाले का डेरावा, अरे सरंगिया वाले का डेरावा, तब बतलाई दे रे लहूरी ननदी, बतलाई दे रे लहूरी। दुआरी पर जे भी आइल बा बड़ा प्रेम से पूछत बड़न और प्रेम भाव से सबके खियावत बड़न। देह के नेवता भावानावा, तब भोजनवा दिहले हो राघुबरी, तब भोजनवा दिहले। उसी समय शिव रूप बदली के बैठल मारी के आसनवा हो, बैठल मारी के ओहो। खाए बदे या तुर मानवा, तब भोजनवा दिहले हो राघुबरी, तब भोजनवा दिहले। बाबू की आत्मा के शांति बदे भगवान राम भोज करौलन, मैं लोगन के खियावे लगलन, सबके खियावे लगलन। सब लोग बड़ा प्रेम से भोजन उठावत बड़न। ब्याहे में लोग जाला तो एगो अलगे खुशी होला, तिलक में लोग जाला एगो अलगे खुशी होला, लेकिन जब गम्मी में लोग जाला तो बैठे ला लोग खाए, पहला कवर लोग उठा के माथे लगावेलन, अब फरकौआ राख देलन। जवन आत्मा हम सबके बीच में ना होले, ओ आत्मा बदे मैं जितना लोग खाए आवेला पहला कवर उठाई फरकौआ राख दी, ओकरे बाद लोग भोजन करेला। भगवान राम के द्वारे यह सिलसिला चालू है। जे जात बा कवर उठा के माथे लगा के लोग फरके करत बा, उठा के लोग भोजन करत बा। ए भैया वही मजा के शिवदानी बैठ गईलन। ए भैया हो आ करके शिवदानी भोलेदानी बैठ गईला भोजन करे खाती। भगवान राम का नजर गईल, भगवान राम सोचे लगल कि सब आइल बा भोजन करत बा, सब अपना वेशभूषा में रंग रूप में, लेकिन शिवदानी काहे बूढ़े का रूप बना के बैठल हुवन। भगवान राम देखला, भगवान राम घबरा गईलन। सभे आइल बे सबके चिन्हता नहीं, इनके नहीं चिन्हत। जब ध्यान लगा के भगवान राम देखल तो त्रिलोकीनाथ बैठल हुआ। भगवान राम सोचे लगल कि अला बढ़िया कैला, लेकिन रूप रंग बदल के बैठल बड़ा भोजन करे पाती में, लागता कि को तारा मन में कोनो पाप बा, छल बा, कपट बा। थरियवा उठा के भगवान राम आगे बढ़ गईलन, और जब थरियवा लेके भगवान आगे बढ़ गईलन, शिवदानी भोलेदानी खड़ा हो गई हो भैया। बुझाइल शिवदानी का अपमान हो गई अयोध्या में।
खड़ा होकर के भगवान शिवदानी भगवान राम के ललकारत हुवन आ एगो बात कहत हुवन। गीत के भाव बदल गए। ई कोनो दुल्हन कहले रहल, पहले का जमाने वाली दुल्हन रहल, बड़ा संस्कार रहे, बड़ा प्रेम रहे, बड़ा प्यार रहे। अरे सुन कैला रजऊ, अरे सुन कैला रजऊ, कचौड़ी गली सुन कैला रजऊ, वही मिर्जापुर के कैला गुलजार हो, कचौड़ी गली सुन कैला रजऊ। भगवान राम हाथ के जोड़ के खड़ा हुआ। अपना द्वार का इज्जत सबके बड़ा प्रिय होला, सब चाहेला कि हमारा घर का सम्मान बचे, हमारा द्वार का इज्जत बचे। भगवान राम हाथ जोड़ के खड़ा भइल, कहला प्रभु बहुत बढ़िया कैनी कि रउआ हमारे दुआरे आ गईली, लेकिन ई काम ठीक नहीं खे कि हमारी इज्जत लेवे खाती आइल बनी। प्रेम से भोजन जैसे लोग करत बा, आपो भोजन करी या जाई, लेकिन शिवदानी नहीं खन मानत। भगवान कहत अड़न, अरे आई गईला बुढ़ऊ, अरे आई गईला बुढ़ऊ, कि धन्य भाग आई गईला बुढ़ऊ, देख लीला राम हर साई होगी, धन्य भाग आई गईला बुढ़ऊ। भोजन करते शिवजी बिगाड़नी लागे बात हो, अझंखे परोसे वाला खाली सब परात हो। धन्य भाग आई गईला बुढ़ऊ, राम गईले सती पास धाई हो, धन्य भाग आई गईला बुढ़ऊ, राम गईले सती पास, धन्य भाग आई गईला बुढ़ऊ। ए भैया केहू के घरे जइह न्योता पर निमंत्रण खाए, तो ई मत मन में खोटा पाप लेके जइह कि मैं फलाने कही जती नोच बकोट ले। इज्जत सबकर एक समान होले। जैसे अपने दुआरे भगवान से कह तरह कि हमारी इज्जत बचे, मैं सबकर इज्जत का ख्याल करे के चाहिए। भगवान राम सोच गइलों कि आज हमार मर्यादा भंग हो जाई, अयोध्या का पानी लूटा जाई, लोग बिना खाए चल जाई हों, गरियावत लोग जइहन कि बड़का भगवान हुन। हथवा जोड़लन, भगवान शिवदानी के आगे हाथ जोड़ के विनती करत होन, प्रभु मान जा, अब भोजन मत करा, बदले में कुछ ले ला, यहाँ से चला, नहीं हमारी इज्जत चल जाई। शिवदानी हंसे लगल, कहला बड़का खियावे वाला भइल मैं सबके नेवत दिले बड़, बाबू को भंडारा भोज करौले बड़, एंगने हम यहाँ से हिलब उलब ना, जवले हमार पेट ना भरी, जवले हम दो चार गो ढेकार ना मारो, यहाँ से उठब उठ नहीं। भगवान राम बड़ा मजबूर हो गईलन, गईलो भंडारा घर में, और जब गईलो हाँ भंडारा घर में,
जा करके पर्दा हटावत हूँ मैं भगवना खाली वाह हाथ जोड़लो हाँ भंडारा घर का भंडारी हाँ प्रभु जितनी हमने का हिसाब किताब होला जल्दी हमन के दे दो हाँ अपना अपना घरे दुआरे जाइल जा जियत जिंदगी रही हाँ तो बहुत ऐसा सट्टा मिली मैं हमन का खाना बनावल जाई हाँ भगवान कहलन कि तू लोग चल जेबई जतिया हमार चल जाई हाँ जौने होखे वाह खर बथुआ बनावो जा हो न हो कि अब उनका पेट भर जाए आखिरकार भंडारा घर का भंडारी कराही गरम कैला ले जाके पानी वही में डाले लगलन भाग करके भगवान राम चलल हुन माई पार्वती के आगे हाथ जोड़ के खड़ा हो गईलन पार्वती सवाल कैली पूछे लगली कैसन हो प्रभु कहलन माते कुछ ना सुझाते एक बार तनी ध्यान लगा के देखो कि तुहार उ बोयल आ तुहार महादेव महादेव कहाँ लोग हो ध्यान लगा के जब देखली हमारी पार्वती अयोध्या में ही बैठल हो थरिया वरिया लेके माई पार्वती भगवान राम की ओर तकली हंस दियली कहली हे प्रभु मैं बुझा था कि इज्जत धो पोछ के चाट गली हम भगवान कहलन कि बिन बतावे बुझ गईलू अब कहे के का बा कोनो उपाय बतावो नहीं अयोध्या चलो चल के उनके मनावो आगे आगे भगवान राम पीछे पीछे माई पार्वती चलल है गीतिया के भाव बदल गइल बा कैसे गावे अरे गोरिया ए रनिया ए सुगिया मुश्किल बजीना तोरी गली में गावे रामदेव गुरुजी आनंद आवे प्रेम से लोग सुने बड़ा शांति से गावे लेकिन भगवान राम लेके माई पार्वती के चलल कैसे हमन अरे चल के माता हो चल के देवी हो चल के माता भवानी पानी राखिल हो नहीं माने जब घड़ी दानी पानी राखिल बिना पेट भरे मेहमान एक को जई है अरे हमारी अयोध्या का मान घोटी जई है माई होवे नहानी अरे पानी राखिल बिन घरनी के भूत का डेरा जहाँ मेहरारू नहीं खे वहाँ कोनो मतलब बा माई पार्वती जब अली हो तो वही भंडारा घर की ओर जाता रही भंडारा घर का जतनी भंडारी हो मैं मजा लेत हूँ हंसत हूँ केहू नहीं आवत हुआ कुल देखा है हम 25 ठौरा मिल के ना बना पौली ना खिया पौली अकेला बनाए खिया अब भाई अकेले आ गईली बनावे खियावे गईली हजा के माई पार्वती भंडारा घर में भोजन बनावे लगली भोजन बना करके थाली में परोस करके भगवान राम के बोलौली हो गईला भगवान राम वही हाथ पर थाली रख दिहली ले जाई आ ले जाके भोजन रख दी लेकर के भगवान राम चलल हुन वही शिवदानी की आगे भोजन के रख दिलन उठा के जे भी कवर मुहे में डलन शिवदानी भोलेदानी पगुरिया जो 80 की स्पीड में होत रहल वो गच्छ पे 20 पे आ गई कहला का मतलब लगल धीरे धीरे खाए एक आध गो आदमी हाबुर हाबुर खाला एक आध गो आदमी घोटेला एक आध आदमी कूच के खाला शिवदानी भोलेदानी एक के पगुरी के मैं चलावत हुआ भगवान राम हाथ चल कहल प्रभु नमक ढेर हो गई कि मरचा कम हो गई ढेकार मरल खड़ा भइल कहल कि हम देखल चाहत बानी कि भंडारा घर कई भंडारी ह कौन जौन भोजन बनौलस हाथ जोड़ करके भगवान राम आगे खड़ा हो गईलन सोच रहल हवन कि जइहा भंडारा घर में भेदवे खुल जाई
कि पार्वती आइल है ए प्रभु हेने मत जाई हेने चली। शिवदानी नहीं मनल हुन, हाथ में त्रिशूल डमरू ले करके चलल हुन भंडारा घर की ओर। जाके जब पर्दा हटौला हूं, घूम करके माई पार्वती हाथ जोड़ के खड़ा हो गईली। भगवान शिवदानी सवाल कैल कैसे अइलू। माई पार्वती भगवान शिवदानी से पूछत है कि तू कैसे अइला। कल हमके खाए के न्योता रहल, खाए आइल है। माई पार्वती हंसे लगली, कहली ए महादेव हमरो के न्योता रहल ह, अंतर खाली इतने बा कि तू खाए आइल बड़ा या हम बनावे आइल बड़े। तू हूँ बोलावल आइल बड़ा या हम हूँ बोलावल आइल है। अगर पेट भर गई होखे तो यहाँ से अब चलो ला कैलाश पर्वत पर। बिना कुटावल बैल लेके धैला कलाई ले करके माई पार्वती के जाइल चाहत हुन। भगवान राम भागल गईला, कहला जात तबाड़ू बहुत बढ़िया बा, लेके इनके जा, लेकिन हेतना लोगन के हम कैसे खिया के विदा करब। मैं सगरी भोजन अकेले ही खा गईला। माई पार्वती हंसे लगली, कहली का भगवान ई हो सकेला। मैं भोजन भंडारा घर में भरल ह, भागल गईला। भगवान राम के विश्वास न, पर्दवा जब हटौल ह मैं भोजन परल ह। भंडारा घर में जस का तस भोजन वैसे अड़सल बे। भगवान राम देखत उन कबो भंडारा घर का भोजन ताके आ कबो शिवदानी के ताके, लीला अपरंपार ह। जाई भगवान शिवदानी घूम के अइला, कहला कुछ ले कुछ मांग ला, हाथ जोड़ला, कहला कुछ चाही ना, जितना जल्दी हो रहुआ यहाँ से जाई। लोगन के खिया के विदा करी। ब्रह का आखिरी गीत लगल है। अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली ए पंचो कब ना मिली। अरे नेनुआ को तारा और का ना मिली। अरे अब ना मिली ए पंचो, अब ना मिली ए भैया कब ना मिली। तो मुअल बाप महतारी कब ना मिली। भैया बा हाथ जोड़ करके भगवान राम शिवदानी भोलेदानी का विदाई कैलन। जाए प्रभु, मैं जितना लोग बा सबके भोजन करावे खातिर पाती में बैठा देलन। भगवान राम शिवदानी से कहतड़न, आ शिवदानी भोलेदानी भगवान राम से कहतड़न का, अरे माता मकरानी यही अपने शिव के मनाए जा, यही अवधि नगरिया सब भोजन बनाए जा। पुनरा सती भोजन बनवली और तृप्त हुए खाया शिव मर्यादा बचवली। शिव कहे राम से मांगनी फरमाए जा, यही अवधि नगरिया तब भोजन बनाए जा। बहुत अच्छे। ओहो
शिवदानी भोलेदानी भगवान राम से कलन वरदान मांगे, कलन ना चाहिए। बाबू का आत्मा का शांति बदे भोज कैले ही बस आत्मा के शांति मिल जाए। शिवदानी हंसे लगलन, जहाँ हम जाई वहाँ आत्मा भूत बन के घूमे तो हो ही नहीं खे सकत। 13 दिन का गौन के 13 पिंडा अर्पित कैला, 50 पौलन, 13वें दिन आत्मा के मुक्ति मिलल तो हर बाबू मुक्त हो गइलन, उनके स्वर्ग में स्थान मिल गइल। चिंता मत करा। और कुछ मांगा, भगवान राम हंसे लगलन। लोग कहेला कि भक्ति कैला से मुक्ति मिलेला, जन्म मरण से छुटकारा लोगन के मिल जाले। आपन भक्ति हमके प्रदान कर, तुहार भक्ति को के हम मुक्ति बना ले। शिवदानी हंसे लगलन, यो मस्त कह के शिवदानी चल दिहलन। भाव ह कोहे श्री राम चाही भक्ति का खजनवा, अरे सेवा में चाही प्रभु तू करे चरणवा। अरे अपने सेवक की परिदया बूदी बरसाए जा, अवधि नगरिया तब भोजनवा बनाए जा। सब लोग खैलन ह दुआरे पर। राजा दशरथ का आत्मा तरी गई, तृप्त हो गई, स्थान मिलल, सुख शांति मिलल। ए भैया कहल जाला कि मैं हितनाथ डीएम कलेक्टर थानेदार वकील आवेलन खालन, जौले सुपन भगत लोग ना खाला तेरही का कोनो मतलब ना निकलेला। खा के लोग बोल दी 5 बेर जग पूरा हो, मैं लोगन के शांति मिल जाला कि जग पूरा हो। बेटी बलवान होई, धनवान होई, विद्वान होई, बेटी के लेके जइबो घाट पर कही देबो कि मुखियाग्नि बेटी दे, तब माई बाबू को शरीरिया जरी ना सोइला जाई, लइका जाई। मुखियाग्नि दी, माई बाबू को शरीर जरी बरी तरी। पिंडदान करी बेटा, स्वर्ग का द्वार खुल जाई। लेकिन बेटी अगर पिंडा अर्पित करे तो द्वार बंद हो जाई। नियम बा, जवना नियम के लोग चला रहल बा, जौन प्रथा बा, जौन रूल बा, वो रूल के हिसाब से लोग चल रहल हन। बड़ बेटा या छोट बेटा के तीर देवे के होला। बड़का बेटा चाहे छोटका बेटा 13 दिन तीर लिहन, पिंडा अर्पित करिहन, बाबू का विदाई करिहन। शमशान घाट लोग कहेला सम मने बराबर, शान मने घमंड, और घाट मने जहाँ जाके सबके जर के बुता के राखी हो जाए के बाद वही का नाम शमशान घाट पड़ल। वहाँ ना चिन्ह पैबो कि कौन गड़ी छोड़ा वाली राखी हो आ कौन नमक रोटी वाली राखी हो, कौन मैकडॉवेल वाली है। सही है, वहाँ ना चिन्हाई। मैं राखी एक समान लौकेला, राखी में अंतर ना मिली कि कौन बंटी बबली वाली हो या कौन मैकडॉवेल वाली है, कौन बियर ना चिन्हाई, सब बराबर हो जाला। यही से शमशान घाट ओकर नाम पड़ल। आखिरी भाव हो गुरु गणेश राम लाल गुणकारी, राम कवि चंद्रिका के सींचे फूलवारी। अरे मीनाक्षी रमा कवि मिली करी के गुण गाए जा, यही अवधि नगरिया तब भोज